सुनो के? हाँ। मैं लेट हो रही हूँ, मन्ने छोड़ आओ। छोड़ के आऊँ? हाँ। रोटी घाल ली थी? हाँ, रोटी मैं पैक कर ली। ठीक सै। आ जाओ तो। चल, मैं वो जूते पहर लूँ। हाँ, हाँ, पहर ले जूते। छोड़ आ इसने, महारानी ने। शर्म तो ना आती होगी थोड़ी बहुत तन्ने? शर्म की के बात होगी? छोड़ के तो आऊंगा, और कौन छोड़ के आवेगा? अपने आप चली जाएगी। अर जाणा भी क्यों सै, मन्ने नू बता दे नै। ये कासण भांडे आला काम तू करण लाग रह्या सै, इसने कोनी करवाया जांदा? के करेगी नौकरी पे जाके? छुटवा कोनी जांदे तेरे ते? तो काम ना तो मैं करदा, ना या करेगी, खावांगे के फिर? फिर तू क्यों कोनी करदा? इसे दिन खातर पढ़ाया लिखाया था के? अरे कोई सरकारी नहीं तो प्राइवेट देख ले। ओवर एज हो लिया, काम कौन देगा मन्ने? ये शिक्षा तो मेरे ताईं दे ना, हो लिया ओवर एज। जे प्राइवेट कोई काम देखेगा ना तो मिल जाएगा, काम करने आले ने घाटा कोन्या। कित काम धरे हैं वहाँ? सारी उम्र काट दी हमने तो चक्कर काट काट के नौकरियां खातर। तन्ने तो ना ये कासण मांजणे, झाड़ू काढणी, इनकी बाण पड़गी है बस। अरे इस महारानी ने भी थोड़ी बहुत शर्म कोन्या आती भी, मेरा लोग तो घर का करण लाग रहा है, मैं जाऊँ ऑफिस में बैठूं। मन्ने क्यों लेट करो हो, मन्ने जाणे दो। हाँ, बस थोड़ी घणी किमे कही ना। छोड़ के नहीं आऊंगे? छोड़ के मैं अपना आप चली जाऊंगी, रोज का काम हो रहा है इनका तो सुनाने का। जा, जा, बेरा सै मन्ने, तन्ने कौन सी सुणनी है किसे की? माँ, मैं और किसे खातर काम कोनी करती, इस घर खातर करूँ हूँ। तो ना करे ना, आपे कर लेगा यो। तो माँ, ये उल्टी बात क्यों करे रे? फिर? मैं भी नहीं करूँ, या भी नहीं करे, तो खावांगे के फिर? हाथ पे हाथ धर के नू बैठे सो, कोई काम टोहगे जिब्बे पाओगा, घरे बैठे ने कोई काम ना देता तमने। माँ, एक आधा काम अगर मैं हाथ बटवा दूं तो कोई जुल्म हो जाए है? और वो भी बेचारी काम तो करने लग रही है, चाहे या करो चाहे मैं करो, फर्क के है? बात क्यां तै कोन्या भाई, गाल में निकलूं ना, लुगाइयां सौ बात सुणावै सै, के इसका छोरा देख ले, आप तो घर में बैठा रहे, घर का धंधा पीटे, अर वो बहू ने भेजा ऑफिस में बिठाण खातर। लोगां का काम तो कहना है, लोगां की परवाह कदे नहीं करनी चाहिए माँ। कहना कोन्या। लोग रोटी कोनी दे के जांगे आपने। बस रहण दे, ये जो ताने मारे ना, मेरे तै कोन्या सुणे जा। अर इसने कह दे घर ने बैठ जाएगी, अर काम देख लियो, इसे में भलाई सै थारी। तेरा ना माँ रोज या पंचायत करनी तन्ने, सवेरे उसका जाणा हो और तेरी पंचायत करना हो है। टेंशन घणी हो जाए है ऑफिस में भी उसने। रहण दे, इतनी टेंशन की मारी सै तो घर के बारे में क्यों ना सोचदी? नू कोन्या दिखदा? चल जावै भी सै तो घर का धंधा फूक के जा नै, पर उसने बेरा है, लोग बैठा सै मेरा, कर लेगा सारा काम। नू कर, उसकी ढाल ना, उस आली साड़ी पहर ले अर चूड़ी पहर ले हाथां में, फेर सुथरा लागेगा। माँ, इतना तो उल्टी बातें करनी है, कोई भी देख ले। अरे थोड़ा बहुत मैं कर ल्यूँ हूँ, किमे गुल्लू वाली बहू कर ले है, बता के प्रॉब्लम सै भाई थारे? तू क्यों कर ले? इसने दांव बिठा के समझाई कोन्या जाती तेरे तै? तू ही किमे काम का कोन्या, उसते तो उम्मीद के करूं, वा तो बेगानी जाई सै। करड़े काम हो गए भाई। करड़े काम हो गए। बेरा है, मेरे आली बात सारी तेरे ऊपर का जा सै। मांज ले, यो ही काम रह रहा है तेरे पल्ले, और किमे बस की बात कोन्या तेरी। नू कोनी कह के मैं मांज लूंगी, तू जा बेटा भीतर। ना क्या ना, लेक्चर तो कोई दे दे, कोई भी दे दे रे। भाषण ना दे बे, मांज ले ये। हाँ, मांज। इसके भी के हो गया, चलदा ही कोनी। कड़े बैठा है? खाट पे बैठी हूँ, और कड़े बैठूं? जाके काम क्यूकर ले ना, बराबर में बैठी, शर्म कोनी आंदी तने? तो काम मैं तो करके आई हूँ बे। के काम ना पहाड़ तोड़ आई तू, काम करके आई सूं, डांगरां नी रही? हाँ। हैं? हाँ। जाके और किमे काम कर ले, जाओ, बर्तन बर्तन पड़े होंगे, उन्हें मांज ले। मैं सारा कर आई, थोड़ी देर आराम कर लेण दो मन्ने, थक रही हूँ मैं भी, मशीन थोड़ी हूँ मैं, इंसान ही होगी। मशीन ए सै तू तो काम करण की ठीक सै, अर लुगाई का काम हो काम करणा, ना कि आराम करणा। फिर तो आदमी ने भी करना चाहिए थोड़ा बहुत काम, थाम क्यों बैठे रहो सारा दिन? आदमी का काम हो है कमाणा बाहर जाके ना, अर वो तन्ने सारी चीज मिलण लाग रही करणा है। लुगाई का काम हो सिर्फ काम करणा। अर बात सुण, घणी जबान ना लड़ाओ, नहीं दंदा मारूंगा, पॉपकॉर्न बरगे बाहर ना आके पड़ेंगे। बस और तो कोई काम आवे ही कोनी, मारना ही दिखे बस। मन को जुबान ना लड़ाओ मेरे आगे, जुबान ना लड़ाओ है। काम कर ले जा, खड़ी हो। बैठी सै बराबर में, शर्म कोनी आवे। जिसने देखो बस भाषण दे जा है। हाँ, कित मुंह उठा लिया? आगे भी देख लिया करो, कोई सामी तै आण लाग रहा है। माँ, वो के? थारे बेटा ने समझा ल्यूं। के बात? मेरे बेटे ने इसा के कर दिया जो समझा ल्यूं उसने? जरूर किमे तन्ने करया होगा, तन्ने किमे कही होगी उसते। माँ, मेरी पूरी बात तो सुन ले, लागी बोलण ने। के कही? ना, कुछ ना। किमे घणी ना बोला है? माँ, मैं नू कहूँ थी, ये मैं काम करके ना थोड़ी सी देर बैठी थी, फिर नू बोले, खड़ी होके काम कर ले। तो ठीक कहा था, काम तो करना पड़ेगा, और कौन करेगा? तेरी माँ आवेगी? माँ, मेरी माँ क्यां तै आवेगी? और काम करके बैठी थी, मैंने कौन सा काम छोड़ रखा है? ये मेरे आगे भाषण तो दे ना, अपना जो काम होवे ना वो कर लिया कर। अरे के आराम करना था, के हो रहा है तेरा जो आराम करेगी? के हो गया माँ? तेरी शिकायत लगावै सै, थारा बेटा मन्ने नू कहा है काम कर ले। माँ का के शिकायत लाओ, हैं? मेरे तै कोनी कह के आई। थाम तै के कहूँ, थाम ए के सुणो हो मेरी। हाँ, हाँ, मैं सुण लूंगी, मेरे बेटे के खिलाफ तू जो बोलेगी, हैं? तो मैं खिलाफ की कौन सी बात कहूँ माँ? स्यामी ना बोलै माँ कै, चुप हो जा आड़े। और तू काम के करण लाग रही है? तू तो माँ बेटा नै लड़ाण आले काम करै सै। हाँ, भिड़वा लो बस सब दिन, चुगली करवा लो, काम कोनी कहो इस पै। मन्नै कौन से भिड़वाण आले काम कर दिए? मैं तो इतनी ए कहूँ थी कि सारा दिन काम लागी रहूं, थोड़ी बहुत देर आराम कर लूं। और वा पूजा भी कोनी कोई काम करूं। मैं करवाऊंगा तन्नै आराम। और मार भाई, ये 24 घंटे मेरे पे क्यां तै रोया करै? कौन सा काम कोनी करवांदी? और काम करण खातर तो हमारी वाड़ है। पूजा। ना, ये आड़ै वो हळ बाहूंगी। वा एक तो उड़ै ऑफिस में जाके बैठ जाए, या डांगरां बहाणा लेके उड़ै घेर में पड़ी रह सारा दिन। नहीं, समझा दियो। गेट में नहीं, गेट में भी मार दूंगा। शर्म आओ थोड़ी बहुत, लुगाई पै हाथ लाग रहा तू। ओ, देखिए, यो मार रांड का गुलाम। हाँ, ये बोल लेगा। इसके बोलण के देख ले। सही कहा है, कौन सी गलत कहा है? एक आध बार समझाया भी करें, उन्हें खामखा तू मेरे लिए जा रही, चढ़ाण लाग रही तू। तू तो ना ही बोले, चुप में ही भलाई सै तेरी। है, नू बता, तेरी ढाल कम से कम लुगाई का गुलाम तो कोन्या यो। माँ, ये कौन से लुगाई के गुलाम है? ये भी तो धरी ना धरे। हाँ, बस यो आओ है, अगर कोई सच्ची बात बोल दे ना, तो थमनै बस यो आओ है। हाँ। यो ए, इसे के सारे डट रही सै भाई, ये तेरा आगे नू, आगा आगा हांडी जावा ना, तो किमे काम कोनी होवे। ठीक है, मार भाई। देख, सारयां नै बेरा सै जिसा तू सै, घणा ना बोले। अरे, एड़ा भाषण देण तै अच्छा सै, उसके किमे लत्ते भी रहेंगे होंगे धोण आले, वो भी धो दे। तो के बात होगी फिर? वा सारी उम्र काम करे है, ठीक सै, अगर आदमी काम कर ले तो कोई प्रॉब्लम आ जाए है? तेरी कमी की वजह तै आई समझ में, दूसरे पे किसे की बात ना कहवे ना, सारी उम्र काम करे सै। जे तू किमे काम देख ले, उसने दाव लगावा काम का, उसकी क्या हिम्मत है? तो लाग रही काम के। मेरे तै है समझाण की, आपकी लुगाई कोनी समझा जांदी, उसकी नौकरी कोनी छुटवा सकता तू। भाई। नौकरी छुड़वा के फिर खावांगे के? तू कमा, लुगाई का कमाण की वो हो रही है तेरा, लुगाई का खाण की आदत पड़गी। ये तो भाई तेरी गलत बात है भाई गुल्लू। वो अपनी जगह सही है, किमे गलत कोन्या, आई समझ में तेरे, बड़ा स्याणा बणा है तू। ठीक सै माँ, नू कहे ना, मैं सारे काम करूँ, मैं रांड का गुलाम सूं, हाँ मैं सूं। अगर मैं मेरी घरआली की मदद करूँ ना काम में, और थमनै बुराई लागे तो लागी जाओ, मेरे कोई फर्क कोनी पड़ता। बस करे। लेकिन एक बात कह के जाऊँ, तम हाथ हो ना गुल्लू, तू हाथ हो ना भाई, अच्छी बात कोनी यार, लुगाई के मार दी, भीत में मार दी, बराबर हो है। ओहो। किमे कोनी। इन्हें तो मंदिर में बिठा के पूजा कर ले। हाँ। यो मर्दपणा कोनी तेरा। जा, जा, अपना काम कर। पूजा करूं। ठीक सै मैं कर लूंगा। जा, तू शिक्षा क्यों माथा लगा, जा, तेरे भांडे मांज ले। हाँ, तो कर लूंगा ना। हाँ, कर ले। अर तू इसने समझा ले, अर मन्नै तो नू लागै सै, तू भी इसका धीरे धीरे गुलाम बणेगा। आगे करवा चौथ पे दो दर्जन चूड़ियां की ल्याणी पड़ेगी मन्नै, दोनों भाई पहर लियो। किसी बात करे? किसी बात करे माँ, तो दाऊ समझा इसने, दो धर इसका। ओहो, रुकिए महारानी जी, बन गया के तेरा ऑफिस का काम? हैं? ये किसी बात करे है? ठीक करूँ हूँ, घरां तो काम करण नै मेरा भाई पा रहा है और बाहर ऑफिस में काम करण जा, कम से कम घर का तो धंधा फूक जा करे, तो मेरा भाई लगे रहे एकला। अपनी ने रोटी बना के लेके जाऊं सुबह, ठीक सै? और रही काम की बात, तू छोटी है घर में, तो थोड़ा बहुत तू करवा ले तेरे भाई। हाँ, बस दो रोटी बना लेगी, हो गया काम। मेरा भाई बेचारा डांगरां का भी करके आवे, घेर का भी करे, ये क्या करेगा वो? तने बेरा है, ते तो बड़ी हूँ, ठीक सै, और छोटी है, छोटी बन के रह अगर। ओहो, मेरे दोनों भाइयां की किस्मत फूट गई। एक या आई है, या महारानी तड़कन पहला बैग ठा के भाज ले, एक वो आई है काला मुंह वाली, उसने क्यां का भी लखण कोनी। क्यां का लखण कोनी, तो खुद कर ले का थोड़ा बहुत काम। हाँ, मैं काम करूंगी के बे। तेरे मुंह मैं कोनी लागू, ठीक सै? ठीक सै, ना लागत, चल। बेहुदी। साड़ा, मेरे मुंह क्या लागत थी? के बेरा, इब किसका मुंह लाग गया मामना, के बेरा? अरे, के बात है? आज इन्हें सुना सुना सा कुकर लगा है, कोई सा उठ्या कोन्या के भी लगे? के बेरा माँ, वो तो ठा दी थी मन 4 बजे। दी थी सांझ खुराक, 4 बजे खड़ी होकर जा रही है प्लाट में, डांगरां नीरण। यो काम बहुत बढ़िया करया। राकेश वाला लक्ष्य कदम पर ना चालिए ना। लुगाई है ना, वो खुराक मिलती रहे ना, तो ये ठीक रही जा। या तो सही। दाऊ कुणिया तले रखेगा ना, जिबे इन्हें सबक आवा है। नू कोने मानन की है। इन्हें सिर पे बिठा लिया ना, तो बस नू सोचा, बस हमेशा इस घर की महारानी, और कोई कोन्या। देखो, आ गया। आवेगा, लुगाई का गुलाम, जितना मर्जी कर लिया। राकेश भाई, आज नू लेट कुकर उठ्या भाई? आज उसकी छुट्टी है भाई। अच्छा, अच्छा, छुट्टी। अच्छा, फिर छुट्टी थी तो उठ के तू काम कोन्या करया के तने? देखिए, कड़ा तेरी सोड़ सी भर दे। भाई, वो कासण भांडे मांज ले तेरे, लत्ते गाबे धो ले। हाँ। आज वहाँ नाट गई, नू बोली, माफ कर लूंगी। हाँ, कदे देख, भाभी के रडार में आ जा, खामखा देही बधा दे तेरी। अच्छा। क्यों, काम तो तन्ने ही करना है, हांड फिर के ना, भाभी की छुट्टी होती, नौकरी पे जा, काम तो सारा तेरे जिम्मे है। थारे दिमाग में यही चलती रहेगी, यही बात करी जाओगे। तो सही है अपने घर में यो, तो यही चालेगी दिमाग में, और के चालेगी? 24 घंटे देखा है, हाँ, तो यो ही चालेगा दिमाग में, और के चालेगा? न्यू कह, चा तो बना लिया म्हारे खातर भी, हम भी पी लिया रे, एक कप तेरी बहू ने दे दिया रे। तो मैं बना ल्यूंगा चा। हाँ, आली ने बात वा उड़े ही। बना ल्यूंगा। इब भी न्यू कोनी कहंदा, हाँ माँ कहूँ हूँ, उस तो दिखा बना देगी, चा ले आओगी सारा खातर। ना, मैं बनाई दी ना माँ। चटबी अर पटबी है दोनों। चटपट किमे कोनी, रांड का गुलाम हो लिया तू। मेरी माने तो भाई मेरे की ढाले टेम टू टेम इन्हें खुराक देंदा रह ना, एक दो थपेड़े उठ दी कर, एक दो बैठ दी कर मारी जा, ते भाज भाज काम करे। यार लुगाई ढोल सै, लेकर जिद्दे मन माई जिद्दे पीट दी। काम ए मेरे यार। इसने समझाण का कोई फायदा कोनी, इसने समझाणा अर ऊँट रेल में बिठाणा एक ए बात सै। अपणे घर के बाहर तो ना बोर्ड लागणा सै, लुगाई का गुलाम का घर। कड़े मायू, कड़े न्यारा टल रहा अपणा, कौन बता, अपणा कोई कोनी सा। ठा ठू के तो ल्याई थी ना तू कुरड़ी करड़ी पत की है, हैं? अरे ठा के तो क्या तो ल्याई थी, बेरा ना कौन से घड़ी में जन्म लिया था इसने, जो अच्छा लुगाई का गुलाम बन रहा है, दाऊ सुतरी ढाल। सही है छोटा, लेकिन तै बात कितनी बड़ी बड़ी करे, राजी हो गए इसकी हाँ में मिलाण लग रही है माँ। तो सही कह, यो गलत कोनी कहता, ठीक सै, किमे गलत कहंदा हो तो मैं दो थप्पड़ धर दूं, पर मन्ने नू बेरा है ना किमे गलत कह कोनी आयो। मन्ने नू बता दे, अपणा तो परिवार में कोई इसा है ही कोनी ना, ना तो तेरे नानके में सै, ना ही तेरे दादे होर के परिवार में कोई इसा कोनी जिसे लखण तेरे सै। अरे इसे लखण मन्ने करके दिए माँ, मन्ने नू तो बता दे। ए लुगाई के पोतड़े ताई तो धोण लाग रहा सै, और के लखण कमी रहगी? बेशरम कोनी आंदी, देखो क्यूकर गटर, मेरे तो जो कोई इतनी कसम फांसी खाण के राह हो जा माँ, और यो देख ले क्यूकर गटर गटर सुणन लाग रहा है। बात बता, तू गाल में निकले सै, तेरे यार दोस्त हैं और है, कोई किमे कहंदा कोनी के तन्ने? अपणे यार दोस्त है कोनी माँ। यार दोस्त पाओगे क्या ना? क्यां ते पाओगे? उनने बेरा सै जे इसके धोरे बैठेंगे तो इस बरगी अक्कल लेंगे। काम ते फुर्सत कोनी बेचारा भाई, काम घणा करे ना। पहली बात तो बताऊं भाई, मैं थारे धोरे बैठ के राजी कोनी था, लेकिन मन्ने सोचे ले भाई बैठे अर माँ बैठे हैं, चल बैठांगे थोड़ी देर बात करांगे, लेकिन थारे है ना वा है, चाहे सुबेरे बात कर लो थारे ते, सांझ ने कर लो, बात वा ए राखणी थमने। रांड का गुलाम, रांड का गुलाम, कौन कोनी रांड का गुलाम? सारी दुनिया रांड का गुलाम सै बता। कोई कोनी, तन्ने छोड़ के ना भाई। अपणा इस गाम में तो हरियाणा में तो कोई सै कोन्या, एक तू ही नवादा चांद निकल रहा सै। नाम लिकड़ रहा तेरा गाम में। मैं रांड का गुलाम और तू के है भाई? भाई ठाल मारां सां, ठीक है, लुगाई करा का काम है, नौकरी पे जावां, कमा के लावां, घर ना सुथरा काम चले। एक दबके में डरती के मूत पड़े सै, आई समझ में तेरे? अच्छी बात सै। हाँ, अच्छी सै। लुगाई ने डराना अच्छी बात सै। तो अच्छी सै, कौन सी गलत है इसमें? डर के रहेगी जिबे आगे आगे काम करेगी, नहीं तो सामी जवाब देगी, कुत्ते की ढाल जबान और चलावेगी। दाब के राखन वो ठीक हो, घणी सर पर चढ़ाओ ना भैया, चोटी में बुड़का भरेंगी। सही है भाई। अर तेरे तो भर राखे हैं, तेरे तो के कहूं। जा भाई, वो दे उड़े तो झाड़ू काढ ली थोड़ी, दे उड़े अड़ंगा। काढ लूंगा भाई मैं। हाँ, जा। काढ लूंगा, उसके कपड़े भी धो लूंगा, सारे काम कर लूंगा, खुश। धोने पड़ेंगे। पहले नू कर, चा बना ले, हमने भी दे दिए और उसने भी दे दिए। ये बात रे, उदास क्यां तै हो रही है? मैंने थारी सारी बात सुन ली। माँ और थारा भाई कहण लाग रहे थे कि तू सारा घर का काम करे है। मन्ने अच्छा कोनी लगता जिद नू कह है। बस के इसे बात पे? अरे बावली, पहली बात तो सरकारी नौकरी सै कड़े, ठीक है? और भगवान ने भाई मेरे के ऐसी कर दी, मन्ने नौकरी मिली कोनी, ओवर एज हो गया मैं, ठीक है? इब काम पे को राखे कोनी, तन्ने बेरा है इस बात का, तेरे ते ज्यादा किसे ने कोनी बेरा है। और दूसरी बात, सरकारी नौकरी मिलनी बड़ी मुश्किल हो है, और तन्ने मिल गई, के बात होगी? तू काम कर, इनकी भौंकण की आदत सै, भौंकी जाण दे इन्हें। न्यू तो मन्ने बेरा है, थमने कोशिश करी कोनी फार्म भरण की। इब तो रोण वाली कौन सी बात होगी? रो क्यां खातर है? अरे इन्हें कहण दे, लोगां का काम है कहना। वो दिन भी आपां ने काटे होंगे दुखी वाले। एक पतरी नू थोड़ी सुन सका है कि उसका आदमी रांडिया है। के बात होगी यार, क्यों परवाह करे है? कहण दे ना, उनका काम है कहना। फिर भी। अरे फिर भी क्या होता? एक काम करिए, माँ चाह की कहती, चाह बना के दिए। ठीक सै, बना। और सब्जी? सब्जी छोले भे राखे, छोले ही बनाऊंगी। मजा आ जाएगा फिर तो। चल ठीक सै। हाँ। भाभी, एक कप चाय बना दे, माँ चाय की कह है। पूजा, तो तू बना दे, मैं काम लाग रही हूँ और मेरी आसंग भी कोनी आज। आसंग ने तेरे किते ने गोली लाग दी, कित हाड पाट रहा तेरा? गोली लाग जाएगी ना, तो उस दिन तो इस घर का काम पड़ा पड़ा रह जाएगा, कोई ना करेगा। ओहो, जणु तू ए करे सारा काम है। तो काम तो मैं करूँ हूँ, और तू छोटी है, तो इतनी क्यां तै बोलण लाग रही है? इतनी के बोलूं, मन्ने चाय की कही होगी, तू बुलवा मन्ने, तू जाके चाय बना ल्या दे ने। तो तू भित्ता कै लागण लाग रही, तू बना भी सके है। अच्छा, मैं चाय बनाऊंगी। आज लग मेरी माँ ने भी कोनी कही है मेरे आगे काम की, तू क्यूकर कह है? तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे आगे काम की? पूजा, एक तो ना अपने हाथ ने और अपनी जुबान ने लगाम में राख ले, नी मैं भूल जाऊंगी कि तू मेरी ननद है। मैं भी भूल जितनी आराम तै बोलूं, उतनी सिर पर चढ़ दिया है। सिर पर चढ़ दिया, चाह के कही होगी? बना ले ने जाके, मेरे बस की बात है। बस की बात कोनी। आई साड़ा जणू इसका गोली लाग रही है, बस की बात कोनी। चाह की घूंट की कंधे इसका। पूजा, बेबे देख, मैं तने भी अपनी छोटी भाण की तरह समझाऊं। मैं कोनी चाहती कि इस घर में फिर ना कोई बखेड़ा खड़ा हो। तू जाके दो घूंट चाह की बनानी है, वो तो बना ले। सब किमे तेरा कारण हो है, ठीक है? कड़ै गी म्हारै कलम हुई ही। वो तो मैं समझूं हूँ कि मेरे कारण हुआ है। अगर जब मैं इस घर में ना होवे तो क्यां नै इस घर में लड़ाई हो और क्यां नै बात बढ़े, क्योंकि दो बात मन्ने सुणन नै मिलै। और किसने मिलेंगी? खोड़ तो तू करे, और रामफल की बहू ने सुना के आवांगे के मैं? सही कहा, सारी कमी मेरे में है। क्यों आगा आगा काम करे जाऊं हूँ और फिर भी सुनी जाऊं। घर में जा कोन सकती, क्योंकि मेरे गरीब माँ बाप हैं, उन ते भी कुछ कोन कह सकती मैं। ना कह दे, हिम्मत हो तो। हिम्मत कोनी कहण की, मेरा भाई तेरी टांगां ने काट देगा, कदे राजी हो रही हो। ठीक सै। घर क्यां ने बता देगी, जा बना दे। झाड़ू काढ के बना दूंगी। इब्बे बना दे और ही झाड़ू। ए, कोई चाह की घूंट देगी कोन्या देओ ने, सुणे सै कोन्या? माँ, उस मेरे भाभी ने टिका ले, इब लगातार पर पिट्या कर दिया, आज मेरे पे पिट जेगी। क्या हो गया, क्या कर दिया उसने महारानी ने? क्या हो गया, मन्ने चाह की कही थी और मेरे आगे उल्टी सीधी लगी बोलण, न्यू बोली तू तो फलाणे गेल नू सै, नू सै, भाजेगी, के बेरा के के कह थी, न्यू बोली मेरी आसंग कोनी, चाह तू बना दे। अच्छा, उसकी इतनी हिम्मत होगी के जो तेरे तै किमे बोलेगी? कैसे करे वो काले मुंह वाली? भीतर बैठ रही है माई, तो चाह की कही थी मन्ने, के बेरा बना। ज्योति, ए ज्योति, इसने मैं बताऊंगी, मेरे छोरे तो सुनावेगी यहाँ, अपना कोन्या देखदी ना के करके आई सै के नहीं। अर माँ, नू कह है, मड़ी मैं गरीब घर की हूँ, नी मैं घर में बता दूँ। देखिए ना, आगी। इस चाह के तो आग लगा तेरी का। क्या बोली छोरी ते तू? नू ना। माँ। तेरी हिम्मत क्यूकर होगी इसते किमे कहने की, नू बता मन्ने माँ, पहले। मैंने ऐसा कुछ कोन कहा, नू। के बोली? किसे गेल भाजेगी? हाँ? ये बता तने। बता मन्ने। माँ, इसा कुछ कोन कहा, मैंने इसते नू कही थी, बस चाह बना दे, मेरी आसंग कोनी। देख ले माँ, ये मन्ने झूठी बता रहा। हैं? क्यों रे, तेरे नू बता ना मन्ने, और मसाला मांगा है तेरा। मैं तो नू सोचू थी कि मैं ना कहूँ, ना कहूँ, पर तू मानने कोन्या ना, ये हाड़ तुड़वा के मानेगी। अरे तेरे तै ना कितनी बार कह रखी है, जितना काम को उतना काम कर लिया कर। और इस आज तो कह दी है, मुड़ के जिस जबान आ गई ना तेरी किमे, तो देख लिए फिर, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। इसने घणे दिन होगे खुराक मिले, इसने रोज खुराक मिले जा ना, जद सही चाल है या। वो टिंगर कड़ै सै, उसने रुक्का मार। भाई, गुल्लू। ये कोन्या सुधरे। अरे के? बेरा नहीं हो कित बड़ रहा। ए, तेरे माँ बाप ने तो किमे दिया कोन्या तेरे तै। अरे तेरे गरीब घर की पे दया कर ली हमने थोड़ी बहुत, ढंग तै तो रह ले, बसाना है तो ढंग तै बसा ले, नहीं तो अपना झोला उठा चाल दी बन, मन्ने जरूरत कोनी इसे बन्नो की। क्या होगा माँ, के रोला कर रखा है? देख, इसने समझा कोनी सका किमे, इस तो नू कहा भाजेगी किसे गेल, काम कोन्या करती। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरी भाण तै नू कहण की? मन्ने ऐसा कुछ कोन कहा, पूजा। अच्छा, झूठ बोल रहा है मेरी भाण है? देख ले भाई, 1 मिनट में झूठी बना दी इसने मैं। सच्ची है जो वो बात बता देने, क्यों एक के दो लगा लाग रही? अबे भाभी सच्ची बताई मन्ने, झूठी कौन सी बता दी? हैं? बैठवा बीच के ना, मार दूंगा। समझ में आगी? यही सारा था हरिश्चंद्र की औलाद, बाकी हम सारे तो झूठे सां। हरिश्चंद्र इसका बना दूंगा मैं, इसका किसी दिन गाडूंगा ना बढ़िया आले। चल तू आज, तेरा ही रंग। बेचे दाऊ, दाऊ छेतिए। अर देखिए, इसी भी ना कर दी किमे काम धंधा ना फूका है, या नहीं करेगी तो कौन सा करेगा? सही कहा माँ। अर तू इसी है तो दो बात सुन के आगी, उसे टाइम रेपटा क्यों ना धरया उसका मुंह पे? आगे मैं आपे संभाल लियूं। अरे माँ, मन्ने वो कोन मारया, मैं पड़ी रहण देना है, या तो डूबे गई, मैं भी क्यों इसकी ढाल हूँ। ठीक सै, किसे बात की चिंता ना करे, तेरी माँ बैठी सै नहीं बे, कोई भड़क लेने की जरूरत कोन्या। अर वा दूसरी भी तो आज घर नहीं थी, उसते कह दिया चाह की। उस महारानी का सर दुखा माँ, मन्ने कही थी काम की, माँ भाभी काम कर ले, उठ के बोली, मेरा सर दुखा, मेरे पे कोनी या भी नू मानने कोन्या, या भी इस तो दो चार नहीं सुनाऊंगी ना, इतना कोन्या असर होवे ना। प्रधानमंत्री, हैं? मेरी माँ कैसे नहीं बोल लगी, हैं? मेरी बहन को देखे। चलो मुका, चलो मुका, माँ बना। गोपी, के है यो, क्यों उठान लग रहा है इसके ऊपर? शर्म कोनी आती तने? भाभी, थारा बीच में बोलण का, म्हारा धणी भी रही बात सै, थारा बीच में बोलण का कोई फर्ज कोनी, ठीक सै? टांगा ते क्यों मारण लग रहा है? पैर की जूती समझे लुगाई ने? लुगाई पैर की जूती हो भाभी, ठीक? लुगाई पैर की जूती होंदी कोनी, थारे बरगे बना दे हैं। लुगाई बेरा ना कित कित पहुंच गई, लेकिन थारी सोच उरे रहगी। थारी सोच ना थारे धोरे रखो भाभी, ठीक सै? और मेरे आगे घणी जबान झाड़ने की जरूरत ना है। तो मेरे आगे जबान ना लड़ाया कर, ठीक सै? ये आंगली है ना, राकेश कान करियो, मेरे कान नहीं। बस यो ही आवे है, हटना तेरे मुंह कोन लागना। छोड़ दे ने। कौन मुंह कर? राम राम सा। इतना ना दबा। राम राम सा। ओहो, के बात है? आज तो कतई सुदामा अर कृष्ण वाला प्रेम बरसण लाग रहा है कि मन्ने किमे करके छोड़ोगी, मन्ने न्यू लागे है। आए माँ, न्यू बता, इस गेल कर रखा है, यो थोड़ा कर रखा है थमने? तो फांसी तोड़ रखी, के कर रखा है इस गेल? तू चुप रह, पाणी में आग ना लगाया कर हर बार। ए, आवाज नीचे। हिम्मत क्यूकर होई तेरी इतनी ऊंची आवाज में बात करण की? तो थारी किस हिम्मत होई इसका मारने की? ना होगी, तेरी सुन सका है राकेश, वो गुलाम सै तेरा, हम कोन्या। जो लुगाई की मदद करवा दे काम में, वो गुलाम हो जाए है, और जो इस तरह मारे है, वो शेर हो जाए है, हैं? मैं तो उस आदमी ने नामर्द मानू हूँ। तेरा मानण है या ना मानण तै सच्चाई कोन्या बदले। आई समझ में तेरे? समाज की सच्चाई यही है कि लुगाई पैर की जुत्ती होवे है, उसे ढाल रखना चाहिए उसने। तो थम भी अपनी सोच बदल लो, ठीक सै? माँ, इब इसके भी पर लिकड़ आए, बाहर नौकरी करण जाओ और किमे। मेरी बात ना बोले बस, बहुत होली तेरी। मैंने ना बहुत सुन ली है, इब रेत दे के आओगी, इसने क्या कहने लग रही सै? तो आवा के है थमने, थारी बेटी है, इसने ये सिखाया कर। मैं तो यही सिखाऊंगी, आई समझ में? तेरा छेड़ी बन रही हो तू, अपना काम का मतलब रखा कर। हर उससे, राकेश से कह दे, जो तेरा काम करेगा, हम कोन्या तेरी बातां में आवां। तो तू कर लिया करे। तनी, तनी क्यों कर लियो मैं? क्यों कर लियो मैं? हैं? हाथ ना, क्यों कर लियो मैं? हाथ ना खा दिए। घणी बड़ा है। घणी बड़ा है। बहुत सुन ली है। तो मैंने राकेश किमे नहीं कहे ना, तो इसका मतलब ये कोन्या कि हम भी किमे कहवां कोन्या। किसे दिन इसे समझाऊंगी तो समझ तो बाहर हो जाएगी। तो मैं भी देखूंगी कौन के करेगा। हाँ, देख लिए तो सुथरी ढाल। ये ना, इसको लग रहा सारा किमे, ना मर्दी ना पेंडा छोड़ दी, धरती पे बोझ की तै की। मुझे इसने कड़े, दुश्मन कड़े की। पे अली, दाव लिया करे ना खींच के, कोई जरूरी कोन्या है। देख। सही हो गया ना, मेरा कहने का नतीजा मिल गया होगा भाई, मैं सही हाड़ तोड़े इसके। ठीक सै, इनका तो न्यू ही हाड़ टूटेंगे, अरे इब्बे के है, इब्बे तो किमे होया ही कोनी। के बात होगी माँ, क्यों भूंडा मुंह बना रही है? इतनी देर होगी बोल दे ना, बोल दिए कोन्या। भाई, के बोल लगी माँ, तू तो उसको मार पीट के चल गया था, पाछे तै माँ ने मारण होगी थी, वे घेटी पकड़ ली थी उसने और थप्पड़ भी मारे। उसकी इतनी हिम्मत? भाई, वा बड्डनी भाभी भारती, वा छोटनी तो बोले कोन थी, और मन्ने बहुत मुश्किल तै छुटवाई माँ। माँ, करड़ा काम हो रहा है। यो राकेश भाई ने यो कोनी किते का। भाई, सर पे इसने चढ़ा रखिया, नी इतनी मत ठीक है माँ। मेरे तो जेल होएगी माँ, इसने मार के जांदा रहूंगा मैं, और किमे कोनी। भाई, एक तू है तो सर देखण जोगा, इब तू इसने मार के जेल में चल जाएगा, माँ हम क्या लागांगे, कोनी माँ? किसी ने जेल में जाण की कोई जरूरत कोन्या। तो इसका के करां देवी का, या तो नू तो इसके और पर काट देगी, या और तड़कन सर पर पुट के भरेगी। नू कुकर पर काट देगी। इबे ताई तमने तेरी माँ का खेल देख्या कोन्या है। हरान दे राकेश ने। उसने तो देख, मन्ने जो कहना हो मेरे हिसाब ते कहूंगी। माँ, भाई जमा भी कोनी माना तेरी बात। तमने के बेरा कोन्या माना, मन्ने मनाना सै ना। क्यों यार, सुबह सुबह राज पंचायत है? पंचायत तेरी बहू ने करवा राखी सै। मेरी बहू ने करवा रखी है? हाँ, तेरी बहू ने, तू कोनी किते तभी। हाँ भाई, आज माँ का मारे उसने। माँ के ऊपर हाथ ठाया सर, बेइज्जती करी वा न्यारी। भारती ने? हाँ। हाँ, भारती ने। नू बोली, अक तेरा भाई तो म्हारी मुट्ठी में सै, हम जुकर कहांगे नुए चाल लगा। और माँ का देख भाई, घेटी भी पकड़ दी, दे निशान हो रे। बेटा। देखो, करोड़ मारी। विश्वास, भाई, विश्वास कोनी होंदा। ना, ना, ये माँ के जो आंसू आण लग रहे, इनको भी विश्वास कोनी कितना। वो खामखा। अरे भाई, माँ ने तू जाम्या, पाल्या, पोस्या, इस पर विश्वास कोनी। और वा दो दिन की आवड़ी, उस पर विश्वास करे तू। एक बात बता बेटा मने, कि इसे दिन खातर पैदा करया था के तू, कि तेरी बहू मेरे पे नू हाथ उठावेगी? चल मान ले, काम की तो तेरे पे कह्या कर दी मैं, हर अपनी औलाद है, घर का काम करे है, तो कौन सी माँ है जो अपने बेटे ते काम करदे ने देख के राजी होएगी? हर एक कप चाह की तू मांगी थी, उसे खातर इतनी सुनाई। हाँ, मन्ने नू कही ना, मैं राकेश से बात करूंगी। तो नू बोली, जा कह दे किसे ने, वो मानेगा तो मेरे लोग सै। हर देख ले, मेरी बात में तो आए रहा है कि काम तो उसने मिले था, मन्ने कोन्या करण दिया। और जड़ा काम की बात करो तो मैं टाल करवाती हूँ। सारा घर का काम करण लग रहा मेरा आगे आगे। अच्छी ढाल मेरा गुलाम सै वो, तेरी कोन माने। अरे भाई। क्या के? और किमे भी रह रहा के सुनना? अर नू और कही, हर जे हिसाब ते रहना है तो रह ले, नहीं तो देखिए, पूरे तो बोरिया बिस्तर भी बांध दूंगी तेरा। चली जाइए, किते वृद्धाश्रम में रहिए। वृद्धाश्रम में किस तरह रहोगी? वो तो छोरे रहे। उसने कही है भाई, या बात है। दूसरे छोरन के थाप दे कोनी, मेरे और सहमी बोली बताओ है। करड़े काम हो गए, मैं करूँ बात। के? जो जो नहीं बोलनी थी ना, वो सुनाई बेटा, नू बता। तो नू क्या असर करे फिर? और के करूँ तो, तेरे अंदर जुबान दे भी देख, आज वा नू करेगी, हर वा ज्योति देख ले, किते किमे बोले ही कोन्या। हुस्न और सिखा के दोनों लाग री थी सुनाण खातर। इब तो शर्म कर ले भाई। अरे इब तो तरस खा ले म्हार पे, इब तो उसका रांड का गुलाम बनना रहण दे, इब तो कम तै कम उस तै कह सकै तू। यार गुल्लू, तू चुप रह यार। माँ, मैं सारी चीज कर सकूँ हूँ, हर चीज बर्दाश्त कर सकूँ हूँ, घर का सारा काम कर सकूँ हूँ, लेकिन मेरी माँ के स्यामी कोए बोलै, वो बर्दाश्त कोनी कर सकता मैं। बेटा, आज तो यो काम हो लिया, या बिजली तो पड़ ली, मन्नै उस तै या उम्मीद भी कोन्या थी। नू बता, छुट्टी थी, एक कप चाय का तो मांग्या था। बस, रो ना, रो ना, मैं देखूँ। भाई, समझा लिए उसने। बस माँ। देखे तेरी माँ के ड्रामे, इब बेरा लागेगा उसने के सै संतोष। उसने तो नू सोची, इसने बोल दिया, मन्नै हाथ पकड़ लिया, तो मेरा काम हो लेगा। ये जिस ढाल ज्योति की सतराई हुई थी ना, उसी ढाल इस भारती की होवेगी, क्योंकि मन्नै नू बेरा सै, राकेश तै चाहे मैं जो मर्जी कह लूं, किसी काम के बारे में कहूं, कुछ भी कहूं, पर जो उसकी माँ ने कोई किमे कहेगा ना, वो राकेश का बर्दाश्त नहीं है। दिखण दिखण का भोळा, हाँ। मन्नै नहीं बेरा, मेरा भाई सै, जितना छो है इसमें, आज वो सारा छो उस पुत्र का। माँ की ममता हो वही इसी है। अर मन्नै इसकी रग का वाकिफ सूं मैं, यो कड़ा पिघल सका है, बस उसे पे वार करया है और उसका फायदा देखिए मिलेगा। भारती। हाँ, के कहो थे? अरे, के सुणन लग रहा हूँ मैं? के? के? के हो गया तो? तू मेरी माँ के स्यामी बोली? अरे स्यामी देखी जा, हाथ भी ठा दिया तूने मेरी माँ पर। हाँ, ठा दिया मन्ने। ना मन्ने। किसी बात करो थम, हाथ ठा सकूं मैं थारी माँ पे? वो माँ कहण लाग रही, और रोण लाग रही बैठी बाहर ने। और माँ की बात हमने मान ली। मेरी माँ झूठ बोलेगी? आज तक कोनी बोली झूठ। और कौन था उठै? ये बात कही था तो जिद। पूजा भी थी, गुल्लू भी था, वो सारे भुंडा मुंह करी बैठे हैं। अच्छा, क्या बात है? ये चीज है ना मेरे बर्दाश्त कोनी हो। देख, तू नौकरी करे है, मैं घर का सारा काम करूँ, सब किमे मन्ने मंजूर है। लोग ताने मारे वो मंजूर है, लेकिन कोई मेरी माँ तै स्यामी बोल रहा है अर तन्ने हाथ ठाया है, बर्दाश्त नहीं करूंगा अभी मैं। हाथ तो मैंने ठाया कोनी, थाने विश्वास नहीं है ना, चलो तुमने कुछ दिखा दूँ। के दिखाओगी? चलो तो मेरे गेल, कौन सही है कौन गलत है, बेरा लग जाएगा। चल। देख लो, थम अपनी आंखां देख लो, क्या हालत कर रखी इसकी। हालत कर रखी? हाँ। किसने? थारा भाई गुल्लू ने। इतनी मारी या, डांगरां की तरियां। थप्पड़ थुप्पड़ ना मारे, बेल्टां तै मारी है। बेल्टां तै? यो तो मन्ने बेरा था कि मारा है, लेकिन बेल्टां तै मारे है, यो आज पहली बार बताई है तन्ने मेरे ते। उसने मार दी तो कोई बात नहीं, थारी माँ भी आई सपोर्ट में, और समझाना तो गई बेटे ने, खुद इसके ऊपर चढ़ गई। माँ इसका मारे थी और मैं छुटान लगी, और माँ ने तूने राई का पाड़े बना दिया। और माँ माँ नहीं, आज तो थारी बाण भी। उसका तो ले बेरा है मन्ने। काम तो सै कोनी, ना कॉलेज में जांदी, कोई मतलब है कोनी, सारा दिन माँ के सहारे बैठी रहे। ये काम करेगी और क्या करेगी? दिमाग होगा, जिद पड़ेगी। दिमाग तो इसका इनमें चाले है। खैर कोई बात कोनी, मन्ने तेरे पर पूरा भरोसा है। तू स्यामी कोनी बोल सके, हाथ तो ठाण की दूर की बात सै। फिर मैं पागल थोड़ी ना हूँ, हाथ ठाऊंगी थारी माँ पे। कोई बात नहीं, तू संभाल बालकां ने, ठीक? ठीक। झोली दे के सुवा रखी। वो तो डांगर सै, वो कौन समझे है? वो तो माँ का कति नू हो रहा है जणे, भाई माँ कहेगी ना, वो ही मानेगा वो। लेकिन पछतावा होगा बाद में, इतना भी है। चल ठीक सै, संभाल। ठीक। और मेरे पे गलती होगी, मैं उनकी बातां में आ गया। कोई ना। ठीक सै, संभाल। रे छोरा, कर ले उनका धोरै कोई फोन धोन। सवेरे लेके निकली थी वा, उसने डॉक्टर धोरै लेके गई। अब बेरा ना इसी के आग लाग गई उसकै। अब भेज भी तो इसी गेल रखी सै। आप तो हांडे सै, मुंह मार दी कितनी उसने और मरवा के ल्यागी। अरे माँ, फोन तो मन्ने दो तीन बार मिला लिया, बंद आवै है। के तो बैठ के पत्ते चाटदी पाऊंगी। मसां तो मौका मिल्या ना घर तै निकलण का। बड़े बेरा ना के करके मानेगी ये। ले, आ तो गई। नू बता, डॉक्टर धोरै गई थी के कड़ै सैर सपाटे करण गई थी? अरे फोन दे रख्या और ढोबरा, ये मिलदा क्या कोनी? बैटरी खत्म हो गई सी। थारा फोन की बड़ी बैटरी खत्म है, कदे चार्ज भी फूक लिया कर उसने। बस एक के काम रह रहा है, चले गए आगे, जिसी आप उसी इसने बनाओगी। माँ, ये बात छोड़ दे न तू, खुशखबरी लेके आई सूं। हो हो, खुशखबरी भी याही ल्यावेगी, और तो कोई सै ही कोन्या। फूक दे, के सै? थम दादी बनने वाली हो। के कही? मैं दादी बनने वाली सूं? हे, घणी अच्छी बात सै या तो। ले भाई, कई सालां में इस घर में बालक की किलकारी गूंजेगी। अर इब नू कर, जाके मिठाई ले आ। अरे इतनी बड़ी बात थी तो तम भी तो ले सके थी मिठाई आंदे आणी। माँ, इतना ज्ञान कित सै इन्नै? दोनों एक सी होगी। मेरी बात सुन। घणे दिन हो गए लोगां का जीमदे, लोगां की पार्टियां में बैठती बैठती। ये पार्टी देण का टाइम मेरा आ गया माँ। अर बात सुणो, रुपया देण दी कतराइए ना, कदे नू कह ना बेटा, ना बेटा। अरे, किस दिन नाटी सूं मैं पीसे देण तै, नू बताइए मन्नै। दारू बियरां में नुहा दूंगा सारा गाम नै, तू देखदी जाइए माँ। हाँ, मन्नै बेरा है, सारी हाण का तेरा यही तो काम रह सै, तन्नै तो मौका चाहिए कि मैं बस बहाना चाहिए। इतनी बड़ी खुशी की बात है, थोड़ी मोड़ी तो हो भी जाया करे, घूंट शूंट ले लिया करे। जा बेटा, तेरी माँ नै खुली इजाजत दे दी, तेरे तो जितना खर्चा हो ना उतना कर, जितनी पार्टी देणी है पार्टी दे। मेरी माँ तो आज थी नाटी, आज के नाटै थी। बड़ा मस्का लगाणा आवै तन्नै। और तू क्या तो बैठी सै। मैं जाए आऊं, रुपये पाछे दे आऊंगा उसके। दे दिए, बेरा तो सै। मिठाई लेऊं? जोन सा तेरा जी करे। आज तो तेरी मर्जी की ले आई। तू बता पूजा, कौन सी लाऊं? भाई, काजू देख। कतली ले आऊं? हाँ, काजू कतली ले आऊं। ठीक है। ये तो खुश हो जा, खुश। है, उरे बैठी आराम फरमाण लाग रही, तेरे तो रोटी घालण की कही थी। माँ, वो चक्कर से आवैं थे, मैं रोटी घालूं थी, पहले दो तीन बर्तन थे, माँ, ये धो दी। ये बहाने भरने तो छोड़ दे, हमने के बालक जामे कोनी के, हमने बेरा कोनी किसे बात का? माँ, मैं न्यू कोनी कहंदी थामने बालक कोनी जामे, पर मेरे में कमजोरी है, खून भी कम है। खून कम है, तू मेरा पीवेगी? खून कम सै, कमजोरी सै, ये तो है बहाने, डोंडरेबाजी, काम तै बचण की। माँ, पहला कोई काम करया करती, इब यो बालक का बहाना हो गया इसने। पूजा, किसी बात करण लाग रही तू? और सारा काम मैं तो सांभ्या करदी, और कौन सांभ्या करदा? तो सांभ्या करदी तो इब कौन तेरा बाप आओगा, तेरी माँ आओगी सांभण खातर, नू बता दे नै। माँ, मेरे माँ बाप कड़े तै आवैं थे, और काम तो मन्नै ही करणा पड़ेगा। वो बस थोड़ी थकावट सी हो रही थी, इस मारे बैठ गई थी। रहण दे, मेरा जब ये राकेश रोण आले थे ना, खेत में जाया करदी, रोटी लेके आया करदी सिर पे उठा के, अर यो पेट होया करदा, थारी ताईं बहाने कोनी भर के बैठा करदी घर नै। मेरी सासू जीण भी कोनी दिया करदी ढंग तै। माँ, मैं बहाने कोनी भरदी, ठीक कहण लाग रही हूँ मैं, सच में कमजोरी है मेरे में। किमे कमजोरी कमजोरी कोन्या, ये कासण तो बाद में मांज लिए, रोटी घाल दे मन्नै पहला, अर बहुत सुण लिए मन्नै तेरी बहानेबाजी। दिखण लाग रही माँ कमजोरी, पाटण नै हो रही, अर नू कह मेरे में कमजोरी, कमजोरी है। क्यां की खाण पीण की क्यां की कमी रहै तन्नै? नू तीन चार के वो फ्रूट से खा है तू, हैं? सवेरे सांझ के वे सेव खांदे नहीं तो कोन्या कह मेरे में कमजोरी आ रही है, तेरे खातिर ल्यांदे होंगे, तू ही गिट्टे सै उनने, दूसरा कोई हाथ भी कोन्या लगांदा। माँ, वे फ्रिज में नुक्का नु धरे हैं, मैं कोन्या खांदी, मेरी उल्टी लागे खांदे। हे भगवान, मैंने सवेरे देखे ना जब तो उसमें पांच थे, अर इब देखे मन्नै दो ही धरे सैं, तीन कौन खा गया? ना मैं खाती ना या खाती है। दादी भी भाभी मेरा नाम, मेरे कान देख कड़वी कड़वी। मेरी बात सुण, इन्ना कर ले मुंह, जानता कोन्या मारा तन्नै कोई, पर ये ना डोंडरेबाजी, ये बहाने मेरे आगे कोन्या चाले, ये मगरमच्छ आले आंसू ना दिखाओ मन्नै। काम तो देख, चाहे राजी होके कर, चाहे किम्मे कुकर भी कर, मन्नै उससे कोई मतलब कोन्या, नहीं तो तू मन्नै जाणै है ना, के कर सकूं हूं मैं। चाहे रो के कर, चाहे हंस के कर, तन्नै बेरा काम तन्नै करणा इस घर का, दूसरा कोई बात कोन्या करणे। देखे जी, बस बहाने सिवा और किमे काम कोन्या, यही जामेगी बालक, और तो किसे ने जामे ही कोन्या, आसमान तै टपके हैं सारे के तो। ठीक है माँ, इबे बना दूँ मैं रोटी। इबे बना दी, जो बनाई ए कोन्या है, और मैं देख ले माँ इसके काम, इब लग रोटी कोनी बनाई, 12 बज रहे हैं, कै बजे खावांगे माँ मैं? भूख लाग रही सै, पेट में चूहे कूदे सै, कबड्डी खेल रहे हैं। आप तो सारी हाण किमे किमे गिटी जा माँ, इसने भूख क्यां लागै थी? या क्यां तै रोटी खावै सै? सवेरे सांझ के दूध पी ले है, दिन में जूस पी लिया, शाम ने फ्रूट खा लिए, बस अपने तो जयराम की निकराम, बाकी पड़ो कुएं में। भूख तो अपने पर क्यां लागे माँ, सुबेरे बस एक कप चाय मिली थी, जद पाछे किमे मिल्या नहीं है। रोटी घाल के अर बाहर ल्या, अर 10 मिनट तै ऊपर टाइम नहीं लागणा चाहिए, जे 11वीं मिनट होगी तो नू देख लिए के हाल करूंगी तेरा। आई समझ में? चल ए पूजा, करेगी बहाने मार के बैठेगी या। अरे बालक जामण आली। या न्यारे नंदलाल जामेगी जणू। थोड़ी थोड़ी डिग ले। ज्योति, तेरे खातर देख कड़े लेके आई। कड़े? क्या हो गया, रो क्यों है? ना कुछ। ना कुछ तो बात होई है, क्या हो गया? ये बताऊं तेरे तै, तन्नै के बेरा कोनी इस घर में के चाल है, के नहीं। अर नू बता, चल पहले तो मैं ठीक ठाक थी, मैं काम कर लिया करती, काम तो मैं इब भी करूँ हूँ, पर ये माँ ने नू तो देखना चाहिए भाई, इसका बस की बात कोनी। बैठा मेरे पे जांदा नै, उठा मेरे पे जांदा नै, सारा दिन चक्कर आवे, फिर भी माँ नहीं समझ रही। उसने नू नहीं दिखता, भैया परेशान हुआ है कि नहीं। थम नू ना करो, पूजा थी घर में, पूजा तै कह देंदे थम। पूजा तो है, पूजा तो माँ की भी लागे कुछ ना कुछ। माँ तो चलो कह जण से कह, माँ अपनी दोष न्यारी जमा दे। कितना काम कोन दिखता, बहाना लेके बैठे हैं। मैं बहाना ले रही हूँ, मेरा जी जाणै, मैं जिस तरह रो रो के सारा काम करूँ। मन्नै बेरा है ज्योति, क्या हालत हो रही है तेरी? अर माँ तो पागल हो रही है, माँ ने के बालक जमे कोन्या। माँ तो नू कह, मैं तो चालदी चालदी खेत में काम करया करदी, सारा घर का करया करदी। अर थामे तो बिल्ले थारे तो घर का ही कोनी होंदा। नू कह दे माँ, थारा खाण पीण का पहले अलग था, इब अलग है। माँ ने कोन दिखे ये चीज। अर मैं माँ तै बार बार कह दी, माँ, मेरे में खून कम है, मेरे कान देख ले, पर ना। चल मानू, तेरा देवर तो कोन समझ सके इन बातां ने, वो तो आदमी है, माँ तो एक औरत है, उसने तो औरत का दर्द देखना चाहिए ना। पागल, रो मन्ने, अर नू कहा करे, लुगाई लुगाई की ज्यादा दुश्मन होया करे। ठीक है, चुप, सब ठीक हो जाएगा, आंसू पूंछ। अर कोई टेंशन की बात कोनी, काम की बात है ना, सुबह उठ के ना मैं सारा काम कर जाया करूंगी, ठीक है? ना, तू काम कर जा चाहे ना कर जा, वा बात कोन्या, पर माँ ने तो काम मेरे पे चाहिए ना, तेरा करोड़ा कोन दिखदा। कोई बात ना ज्योति, सब ठीक हो जाएगा। आंसू पूंछ ले, बीमार पहले रह है और ज्यादा हो जाएगी, ठीक? भगवान, मेरे समझ में कोनी आंदी, ऐसा मैंने कौन सा गुनाह कर रखा है? ना मैं किसी का बुरा चाहती और ना मैं बुरा सोचती, फिर बेरा ना भगवान मेरे इतने पीछे क्यों पड़ रहे। सासू तो, ननद तो, और जिसके ब्याही आ रही हूँ, उसका तो कहना ही क्या है। टाइम टाइम की बात है ज्योति, सब ठीक होगा। ना बेबे, मन्ने कोन लगता कुछ ठीक होगा। मन्ने लगा मैं किसी न किसी दिन नुए मर जाऊंगी। और मेरा तो ये जमा जीना दूभर हो लिया। इतनी बड़ी बात सोचण लाग रही है, इसका क्या होगा, हैं? यो आने तै पहले इसने भी एक की जान कोन जागी, दो दो की जागी। या तो मैं सोचण लाग रही हूँ, कोई ना, ये बालक हो जाओ सुख शांति, शायद इनका बर्ताव बदले जावे, कुकरे न कुकरे सुधरे जावे, पर ना, ये कोन सुधरे। तो आराम कर ले, ठीक है, तेरे खातिर मैं कुछ लेके आऊँ, अच्छा? ना, कुछ ना ल्याणा, और तू चल, मैं तेरे खातिर चाय बना दूँ। तू बनाओगी पागल? हैं? अरे भी काम करण खातिर चल रहा है, मैं तो दुश्मन थोड़ी ना हूँ, बाहण तो होंगी। मानू, तू बाहण है, पर तू भी तो ऑफिस में तै आई ना, थक रही होगी, सारा दिन काम करया तने। फिर घर का भी काम जरूरी हो है, ठीक है? बाहर का करूँ तो क्या हो गया? ठीक है, अब तू आराम कर ले, अरे मैं तेरे खातिर चाय बना लूँ, हैं? तू आड़े? हाँ। आज गई कोनी? मैं छुट्टी ले ली ऑफिस तै। ऑफिस तै छुट्टी? हाँ। तबीयत तो ठीक होगी? मैं तो ठीक से, क्यों था मेरा? तो फिर छुट्टी क्यों ले ली? छुट्टी मैंने ले ली, सारा घर का माहौल का थमने बेरा है, के चल रहा है। और हाँ, ज्योति कितनी परेशान रहे है, उस बात का थमने बेरा ही होगा। और माँ उसको इतना टॉर्चर करे है बहुत ज्यादा, मतलब सारा घर का काम करावे है। यार, ये बेरा ना कद समाधान होंगे इस घर के? वो भी दोनों समझनी चाहिए। ब्याही तो उसका रही है वा। वो तो कोन समझे, लेकिन माँ तो एक औरत है, औरत की बात औरत ना समझे तो कौन समझेगा? या तो मैं समझ गया, लेकिन के समझावां? माँ ने कहांगे तो माँ नू सोचेगी, भाई, बालक सैं, मन्ने शिक्षा दे हैं। तो तन्ने है ना, बहुत बढ़िया करया है। कसम तै तन्ने है ना, दोनों फर्ज निभा लिए। एक बाहर का भी निभाया है, हैं, और एक घर का भी निभाण रही है। वाकई में तू जिठानी, एक नंबर की जिठानी है भाई। जिठानी कोनी, भाण सूं उसकी। और ठीक है। हाँ, और मेरा फर्ज है। हाँ। घर में भी देखना और ड्यूटी भी देखनी। अब क्या हो गया, कुछ दिन खातर ना गई तो मैं ड्यूटी पे, तो कोई बात बालक नहीं होगा ना, इतने कोन जाऊँ मैं। बहुत बढ़िया है, चल फिर। हाँ, चल। अच्छा, चल। रुक जा ज्योति, कित जा? ले मन्ने दे, मैं सुखा के आऊँ। मैं सुखा आऊंगी। छुट्टी मैंने नुए ना कर राखी ऑफिस की, ठीक है? कर दे। मैं सुखा ना, रुक। कड़े लेके चाल पड़ी हो? हैं? कपड़े सुखा के आऊँ माँ। या सुखा के आओगी? एक बात तो बताऊँ, इसा काम इसने करया, इसा मन्ने करया, तो मैं करण लाग रही, तो के हो गया? देख, तेरे तै हम किमे कोन्या कहते ना, ना तेरे तै बोलदे। तू तो इस घर की म्याद तै बाहर कर राखी सै। हमने काम इस तै करवाणा सै। थमने काम चाहिए ना, चाहे या करे, चाहे मैं करूँ, तो मैं करूँ ना। चाहिए, फिर इस पर चाहिए, तेरे पर नहीं। बड़ी वो आई भाई, इब्बे बैठी सूं मैं, जो मैं कहूंगी ना वो होगा इस घर में। वो तासण दे उसने। क्यों देऊं? भाभी, आड़े घणी पंचायती बनने की जरूरत कोनी थमने, ठीक सै? काम सिर्फ या ही करेगी। अर मेरे कपड़े तू धोगी। कोनी समझ में आओगे तेरे? धो के तो ले आई मैं, सुखाने थे बस। हाँ तो सुखा दे ने जाके, के बिगड़े सै तेरा? मेरे कपड़े के इसके हाथ लागने नहीं चाहिए, ठीक सै ना? अरे तेरे के सही अपने कपड़े दे दे उसने। दे दे। तो काम मैं करण लाग रही, क्यों रे? हमने कोनी करवाणा ना तेरे ते। क्यों? मेरे कोई बीमारी लाग रही है जो थारे हो जाएगी? बस रहण दे, घणी काम करण आली होंदी ना, तो बेचारा राकेश कोनी लगे रह। अर देख, छोड़ दे इन बातां ने, तन्ने बताण लाग रही सूं, हमने तेरे वर्गी ना बनाणी या। तेरे समझ में कोनी आंदी के? एक बार कही होड़ी। जा ना, देखे ना उसने, बेरा लाग जे इसने भी, ये भी किमे ज्यादा ही माहिती हो रही इसका लवा रह के। दे दे ना तसला इबे, क्यूकर देखां माँ कानी? के मैं ना चाले। किसने दे दियो? इसने। तू सुखाया न तो। ए! तू सुखाया। तो फिर? भाभी, इज्जत करूं मैं तो, इज्जत करवा लो, ठीक सै। भाई की शर्म करूं और थारी शर्म करूं हूँ। भाई, देख रहा कि तेरी शर्म। शर्म तू घणा है ना, म्हारे गेली जबान तो लड़ावे ना, ना मजबूर करे के म्हारे आले पै आवां। तन्ने कहण लाग रहे सां ना, आराम तै कहवां हां, प्यार की भाषा समझ में कोनी आती के? हैं? अर तू के सुणन लाग रही कुड़े कुड़े, इबने तो तासला लेके सुखा आंदी। को तो तन्ने बेरा सै ने, हमने इसका हाथ का कुछ भी अच्छा कोनी लागता ने, तो म्हारे लत्तां के हाथ लगाओगी के या? भारती, दे दे, ले मैं सुखा आऊंगी। गला पाड़ पाड़ के खांसी होण लाग गई। या के न्यारी सुखाओगी बेचारी का। हाँ, सुखाओगी। के हनुमान जामेगी, दुनिया जामे बालक। बेरा ने, हम इसके ढाल थे जद घणा कितना काम करया करते, कुछ बेरा ही कोन था। देख। जल्दी फिर दे रहेगी तो बालक भी नॉर्मल हो जाएगा। ओहो। ज्योति। ये शुरू होगी। काम में कोनी। फंड से हो? कैसे हो? राकेश भाई। तू आज शर्म कोनी आंदी तने? इस खातर उस पे हाथ उठा अपने भाई पे। ज्योति। अरे माँ, तने माँ कहूँ, पापड़ कहूँ। जो घणा ना बोले। इसने संभाल लो तुम। संभाल ले। आ जा छोरा। ज्योति। चल, चल। तो सही हो। डायन है, डायन है। पहले तो ब्याह का थोड़ा थे। चल, ले चल, ले चल बहन, ले चल। भगवान देखे सै तुमने। माँ, के कराएं फिर? चालांगे संभालने। चालांगे संभालना, इब तने बड़ी चिंता हो रही सै। कमीण, नू नी मारया करे। अर एक बात बताऊं, नू ना सोचे कि मन्ने उसकी चिंता है, उसकी कोन्या, मेरे होने वाले पोते की टेंशन हो रही है मन्ने। वो ठीक हो, मेरे नाम की जगह मर जे। मन्ने भी उसे की चिंता सै, बालक की है। माँ। इतनो बताओ माँ, आवाज नू स्यामी बोले, डटा जा, और वो भी तेरे। अरे तो बेरा सै मन्ने कोन डट्या जाना, फिर भी थोड़ा आराम तै भी तो कह सके था। क्या करना, किसे का छो, किसे पे उतर जाओ, भाभी वाला छो, उस पर उतर गया। अपने दिन इतने अच्छे कोनी, अरे अगवा मर जा, मर जा तो सब क्या गिरान देने कर दे। तेरी बे बालक की घणी टेंशन है ना। के करां, जितने ताई नहीं आओगे उतने ताई या चिंता और खाई जाएगी। हे भगवान, मेरे पोते ने सही सलामत राखिए, उसका चाहे किमे भी हो, आग लागो, उसका मतलब कोन्या मन्ने। फिर माँ, देख बता। अरे के बात, बात की थी, जे कहना मान लिया, आराम तै चली जा लत्ते सुखाण खातर, पर ना, जिद्दी करनी। उस बरगी होनी। बस सारा नाश हुआ, मेरी भाभी करा रही ना की जड़ी वास है। छोटे घर का। के बताया? अरे, बालक बोलो कि मैं के सही हूँ? बालक? अरे या बचगी, वा थोड़ी सै। हैं? के कहना? बालक चाहिए तमने? हाँ। माँ, आज फैसला कर। के? तने के चाहिए है? नौकरानी चाहिए है, अक बहू चाहिए है? के तो वो एक नू बता, घर का काम कर दे, नौकरानी बन जाएगी। तो मुंह पाड़ रही थी, मुंह। बालक का रिश्ता कोनी होंदा, बालक का रिश्ता कोनी होंदा, ये भी। तू सारी बात छोड़ ना, मन्ने पूछी, वो कोनी बताता ने। मेरा पोता है, पोती किस है? पोता पोती? हाँ। अरे कर्मा का फल भुगतन लग रही है। हे। बालक के बताऊं मैं तुमने? बोल लो कि मैं। अरे कोनी रहा बालक, समझ गई? बालक कोनी रे, खागी ना कल मोया, मेरे पोते ने भी खागी। या, मेरे बाग। या खागी? हाँ, या खागी। या क्यों खागी? तेरी बहू खागी। गोलू, बर्दाश्त करते बहुत दिन हो गए हैं। अरे गलती मेरी है कि मैंने बड़ा फर्ज कोनी निभाया। आइंदा ना इसे टोंट मारूंगा तेरे, हरामजादा। के टोंट मारेगा? लुगाई का गुलाम बण्या तू, तू इसकी सारी पूरी करै, तू इसकी सारी सुणै, तो हम भी सुणां के? चुप हो जा माँ। क्यों चुप हो जाऊं? बिल्कुल चुप हो जा। तो तेरी बहू मेरी बात मान लेंदी तो ये मेरा बालक बच जांदा आज। ये मारूंगा। कैसे है? माँ, तेरा भी गला घोट दूं। हाँ, इसकी बात तो माँ के? बात नहीं। अरे, इस लुगाई का गुलाम तो था जो था ही। हाँ बे, गुलाम था। बस। बस करो, क्यों कलेश करण लाग रहे हो? अरे माँ। काम कर लिया तो मैं गुलाम हो गया, हैं? अरे, ये किसी की बेटी सै या, ठीक सै माना है, इसके माँ बाप गरीब सैं, तो अरे नौकरानी बना दी। मैं तो शर्म तेरे पै आवै सै रे, तेरे ब्याही आ री है या, हैं? के पाँ की जुत्ती, लुगाई पाँ की जुत्ती हो सै, या पाँ की जुत्ती थी, या तेरे जामण आली सै, अर तड़के या भी जागी, पाँ की जुत्ती बनाऊंगे। माँ। सोचा आगे, तेरी भाण का पाँ की जुत्ती बना किसे की, हैं? अगर थमने इतनी बुरी लागूं ना मैं, मैं मेरे घर चली जाऊंगी। किसी बात करे है, पागल हो रही है के? आड़े रहिए दाऊं सिर। बेटा, किते जाण की जरूरत कोन्या, अर किसे ने किमे कहण की जरूरत कोन्या। करे के, किसके सहारे बैठे हैं? हैं? यो पति के नाम पर कलंक सै यो। ना। समझ गई? अब तो सासू भी कोनी। किसे का कोई खोट कोन्या। हर किसे ने सही कही, मैं चारण सूं। आज मैं अपना हाथ अपना पोता मार दिया। तू एक बात बता माँ, मन्ने नू बता। अरे, म्हारे तो डॉक्टर पहले नाड़ गया था, माँ बाप कोनी बन सकां। अरे, कम तै कम हमने इस पे आस थी, हैं? अरे, हम भी तो खुश थे म्हारी लाइफ में, हमने कदे शिकायत कोनी करी एक दूसरे तै। म्हारे नू थी, गुल्लू के बालक हो जाए, वो म्हारा ही बालक सै, उसे खातर कमावां थे हम। या नौकरी लाग रही, उसे खातर लाग रही थी, इसका भविष्य खातर है, बालक का भविष्य खातर है। भाभी, भाई, मेरे पर गलती हो रही है। ना, थारी कोई गलती कोनी बेटा। ये गलती भी इतनी बड़ी कर रखी है, अब इसकी कोई माफी कोनी। गोलू। पर भाई। डट जा, थारी किसे की कोई गलती कोन्या, सारी गलती मेरी सै। अरे एक लुगाई होके एक लुगाई का दर्द कोन्या समझ सकी ना। अरे मन्ने तो वो ही करया जो मेरे गेली होंदा आया। मैं या बात भूल गई थी। खैर, तन्ने तो दुख तकलीफ देखी, तन्ने तो रोई, कम से कम उस ढाल अपनी बहुआं ने तो ना रखे। मन्ने मेरे आला सारा किमे जो सहन करया वो इस पे जो, अर आज अपने हाथां अपने घर का वंश खो दिया। बेटा, माफी के लायक तो कोन्या, उसके तो अपनी इस माँ ने माफ कर दे। मन्ने भी माफ कर दे, मैं हाथ जोड़ दे तेरा, तेरे पायां में पड़ जाऊंगा। इतना बड़ा पाप ना चढ़ाओ मेरे ऊपर, मैं तो पहला ही पाप की भागीदार बन रही हूँ। और उसका तो मन्ने माफ कर दियो कि जो इस घर का वंश ना बचा पाई। ना बेटा, तेरी वजह तै किमे कोनी होया, सब मेरे करणी सै, मन्ने जीण का ही हक कोनी कोई। अर नू कहा करे माँ, देखो, बात ध्यान तै सुन ली मेरी। अगर जो आदमी औरत ने पाँ की जुत्ती समझे है ना, वो घर कदे भी कोनी चाल्या करता। सही कह बेटा, पर मैं तो भूल गई थी ना। कर्मां की भागी सै बेचारी, हैं? सही कहा भाई, जो अपने सुख दुख में साथ देने लग रही। और उसने तू पैर की जुत्ती समझा है। अरे पागल है, तू तो पढ़या लिखया था। माँ तो अनपढ़ सै, कोई बात कोनी। माँ ने जो देख्या ना, वो ही कर दिया माँ ने भी। क्यों माँ के लिए भी ये काम होया करते, माँ ने बहुआं के ऊपर वो ही कर दिया। सही कहो भाई। कोनी करा ना महसूस माँ कदे भी तने या बात? कोनी करी ने? जब महसूस करती तो ये एक दिन देखना पड़ता मन्ने आज? अरे भूल गई थी मैं। हक देख, तू तो अपनी बहुआं ने सही तरह राख ले। अरे तन्ने तो दुख तकलीफ देखने थे, वो घणे देख लिए थे अपने टाइम में। और लोग के करे हैं, बेरा है, बहुआं तो दुख दे दे हैं, लेकिन नू कोनी सोचते, तेरे छोरी है, या छोरी जागी तो उसके लिए या बढ़ेगी तो के बनेगा? सही कह बेटा, ये तो कर्मां का खेल सै, जिसा खेलांगे उसा ही आगे खेलना पड़ेगा। बेटा, माफ कर दे मन्ने अपनी माँ ने। माँ, मैं माफी ना मांगू। उसको तो सामने माफ कर दियो, थारे ऊपर भी घणे अत्याचार करे हमने। अरे कोई बात कोनी गुल्लू, हमने इस बात का कोई टेंशन कोनी। हमने तो बेरा था, सारा सौदा माँ का चाल रहा था यो। किया करा धरा। आराम तै। आज तो तन्ने किमे काम करण की जरूरत कोन्या, बहू कोन्या, तू मेरी बेटी सै। आज तक मैंने जो भी गलती करी ना, उनका सारा का जो भी कुछ भी, तू मन्ने सजा दे सके है, पर अपनी इस माँ ने माफ कर दे और घर छोड़ के ना जाओ बेटा। माँ, कोई बात नहीं। और तुम मेरे को माफी ना मांगो, तुम मेरे बड़े हो, मन्ने कह सको हो, थारा फर्ज है। ना बेटा। पर इतना भी नहीं कि मैं तुम्हें बस बेटा, आज तो तन्ने कोई भी दुख तकलीफ, कोई ऐसा ही कोनी कि मैं कहवा ना। अरे भारती, तै भी माफ कर दिए बेटा, तेरे तै भी घणी खोरी खटी सुणाई सै मन्ने। माँ, किसी बात करो हो? न्यू कहा करे भाई, माँ जब जागे ना, जिब्बे सवेरा हो जाया करे, बालक सै, फेर हो जाएगा, हैं? और इब तो लेकिन तू सुधरगी माँ, इसते बड़ी बात कोई भी कोनी। हम तो भगवान ते या प्रार्थना करां हां भाई, म्हारा परिवार एक बार फेर ठीक हो गया और इसके बुद्धि आएगी। ठीक सै, इब सारे जल्दी जल्दी करके काम लाग जाओ, मैं बैठूं हूँ। हाँ।